बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम सुर आबड़ी दास्तान थियो। पुनू छॾियो पोइ जानब जबल घोरिए, चेलाहीं तंगूं करिए जेलाहीं तूं जोए, साजन सुञ निहारिए ॾुखी ॾोहो कियोए, हाड़े होत न होए वरी पुछ वेठन खे। छो पुनू छॾियो पोइ जानब जबल घोरिए, तूं पुनूअ खे पोइते छॾियो, जानब खे महबूब खे वठी जबल में ॻोल्ही, चेलाहीं तंगूं करिए जेलाहीं तूं जोए, तूं हुनजी ज़ाल आहीं, इन करे तूं हुनजे लाइ डुकूं डोड़ूं पई पाईं। साजन सुञ निहारिए ॾुखी ॾोहो कयोए, ए ॾुखी इश्क जी मारियल तूं ॾोहो पई करीं जो पंहिंजे महबूब खे सुञ में पई ॻोल्ही, हाड़े होत न होए वरी पुछ वेठनि खे। तुंहिंजो पुनू हाड़े में कोन्हे, तोखे घुरिजे त तूं वेठल जेके आहिनि, जेके अलाह वारा आहिनि, उन्हनि खां पुछ त उहे तोखे सही हुनजो ॾसु ॾींदा। वरी पुछ वेठनि खे सदा पुनूअ पार, साजन सभु जमार ॾुखी ॾोर जे ॾील में। वरी पुछ वेठनि खे सदा पुनूअ पार, पुनूअ जा पार तूं उन्हनि अलाह वारनि खां पुछ जेके वेठा आहिनि, साजन सभु जमार ॾुखी ॾोर जे ॾील में। तूं मशवरो थो ॾिस पंहिंजे महबूब खे सॼी उमिरि लाइ ॻोल्ह, पर पंहिंजे अंदर में ॾुखी ॾोर जे ॾील में पुनू पाण करे वञ जे कीम परे, हुब में ॻोल्ह जे होत खे। ॾुखी ॾोर जे ॾील में इश्क जी मारियल पंहिंजे अंदर में ॻोल्ह, पुनू पाण करे पुनूअ खे पंहिंजो पाण वटि वञ जे कीम परे, हुब में ॻोल्ह जे होत खे। परे कोन न वञ ऐं मोहबत में होत खे पुनूअ खे ॻोल्ह। कोन्हे उत कोहार जित तो भोरी भायो, पंधु मकर पहाड़ जे विजूदी वणकार, धारियां भांइ जी धार पुछ पिरियां कर पाण तूं। कोन्हे उत कोहार जिते तो भोरी भायो, ए नादान जिते तो सम्झो उते इहो कोहार इहो पुनू कोन्हे। पंधु मकर पहाड़ जे जबल जे पंधु न कर विजूदी वणकार, पंहिंजे अंदर में ई उनखे ॻोल्ह, इहो वणकार ॿाहिरि कोन्हे या वणकार तुंहिंजे विजूद में आहे। धारियां भांइ जी धार पुछ पिरियां कर पाण तूं, इहे धारियां जेके उन्हनि खे तूं धार सम्झ ऐं महबूब जो पंहिंजो पाण खां पुछ। सभेई सारे ससुई घर कुंडूं तूं घोर, वञी ॾूर म ॾोर दराम जो दोस्त थियो। मशवरो थो ॾिए त सभेई सारे ससुई घर कुंडूं तूं घोर, ए ससुई तूं पंहिंजे घर जूं कुंडूं उन्हनि में ॻोल्ह चङे नमूने सां, वञी ॾूर म ॾोर परे वञी न ॻोल्ह, दराम जो दोस्त थियो। महबूब तुंहिंजो दोस्त तुंहिंजे दर जे अंदरि आहे। दराम जो दोस्त थियो मोटी पुछ पाहीं, अबस अगाहीं वञो कूकी कांध खे। दराम जो दोस्त थियो तुंहिंजो दोस्त तुंहिंजे दर जे अंदरि आहे, मोटी पुछ पाहीं पुठ ते मोटी ॻोल्ह, अबस अगाहीं अजायो तूं अॻिते पई वञी, वञो कूकी कांध खे, वञो मुड़ुस जे लाइ खे पई सॾ करी, पर घरां पासो करे पुछ पिरियां कर पाण, सो तां तोहीं साण जंहिं लाइ जफ़ाऊं करिए। पर घरां पासो करे पराए घर खां पासो करे पुछ पिरियां कर पाण, पंहिंजो पाण खां महबूब जो पुछ, सो तां तोहीं साण हू त तोसां गॾु आहे, जंहिं लाइ जफ़ाऊं करीं जंहिंजे लाइ तूं कोशिशूं पई करीं। सोई खणियो साण सोई ॾोरीअ ससुई, कॾहिं कनी न कयो जुलण मझां ॼाण, पुछ पिरियां कर पाण त तूं कीअं ई लहीं। सोई खणियो साण सोई ॾोरीअ ससुई, ए ससुई हो पंहिंजो पाण सां खणियो ऐं पोइ वठी उनखे ॻोल्ही। कॾहिं कनी न कयो जुलण मझां ॼाण, कॾहिं बि रुलण मझां कंहिंखे परूड़ कान पई आहे, पुछ पिरियां कर पाण त तूं कीअं ई लहीं। तूं पंहिंजो पाण खां महबूब पुछ त तोखे उते ई मिली वञे, जो तूं ॾोरीअ ॾूर सो सदा आहे साण तो। लालण लाइ लतीफ़ चए मुंझी थी महज़ूर, मंझां पं परूड़ तो मज़ा आयसि तकियो। जो तूं ॾोरीअ ॾूर सो सदा आहे साण तूं, जेके तूं दूर दराज़ पई ॻोल्हीं उहो त तोसां गॾु आहे ऐं हमेशह आहे। लालण लाइ लतीफ़ चए
मुंहिंजी थी महज़ूर ए महज़ूर लतीफ़ साईं थो चए तूं पंहिंजे महबूब जे लाइ तूं मुंहिंजी थी महज़ूर ए हीणी तूं खामखां गुमराह पई थी मंझां पए परूड़ इन जा निशान तूं पंहिंजे अंदर मां परूड़ ॼाण तो मज़ा आयुसि तकियो हू त तुंहिंजे अंदर में तकियो करे वेठो आहे वञी छो वणकार होत न घोरीअ हिते ई लिखो की न लतीफ़ चए ॿारो चो ॿिए पार थी सती ॿध संदरो पिर्त पुनूअ सी पार नाहे नेण निहार तो मज देरो दोस जो वञी छो वणकार वणकार में छो पियो वञी होत न घोरीअ हिते पंहिंजे महबूब खे होत पुनूअ खे हिते ई छो नथो ॻोल्ही लिखो की न लतीफ़ चए ॿारो चो ॿिए पार लतीफ़ साईं थो चए लतीफ़ ॿिए इहो पुनू जेको ॿारो चो आहे सो ॿिए पार में लिको कोन्हे थी सती ॿध संदरो तूं सचाई सती थी पंहिंजो ॿध संदरो कोशिशि जो संदरो ॿध पिस्त पुनूअ सी पार पुनूअ सां जेको तुंहिंजो प्यारु आहे उन खे तूं वफ़ा कर नाहे नेण निहार तो मज तेरो दोस्त जो पोइ तूं पंहिंजो पाण में अंदर में निहार त हुनजो तो मज देरो करे वेठो आहे आस्थानूं ठाहियो तुंहिंजे अंदर में वेठो आहे दोस्त भुलियूं को पुछनि पर पुठि पेर पुनूअ जो लहसियूं थियूं लुछनि ॾिठो ॼनि अखियुनि सी भुलियूं को पुछनि ए गुमराह छो थियूं पुछनि पर पुठि पेर पुनूअ जो पर पुठि गैर हाज़िरी में पई हुनजो पेर जूं पुछाऊं कनि लहसियूं थियूं लुछनि जंहिंखे इश्क जी लहस लॻियल आहे उहे लुछनि पियूं फथिकनि पियूं ॾिठो ॼनि अखियुनि सी जिन हुन महबूब खे अखियुनि सां ॾिठो हूंदो कोड़े पुछनि केच हो तूं पुछे का हिकिड़ी जंहिंजो पुनूअ सी पेच से पाण ई थींदियूं पधरियूं कोड़े पुछनि केच केच जी त पुछा करण वारियूं किरोड़े आहिनि हो तूं पुछे का हिकिड़ी पर पुनूअ जो पुछण वारी का हिकिड़ी हूंदी जंहिंजो पुनूअ सी पेच जंहिंजो पुनूअ सां प्यारु आहे से पाण ई थींदियूं पधरियूं उहे पाण ई ज़ाहिर थींदियूं कूड़ियूं पुछनि केच हो तूं न ॾोरीने हिते ई जंहिंजी पुनूअ सी पेच तन पहिरें पंधु विसारियो कूड़ियूं पुछनि केच ए कूड़ियूं आहिनि जेके केच जो थियूं पुछनि होत न ॾोरीने हिते ई होत खे पुनूअ खे हिते छो न थियूं ॻोल्हीनि जंहिंजी पुनूअ सी पेच जंहिंजो पुनूअ सां प्यारु आहे तन पहिरें पंधु विसारियो तिन हलण जो त हलणु विसारे छॾियो पेरनि सां हलणु उहे पंहिंजे हीअं सां ॻोल्हींदियूं आहिनि हल हीअं सी होत ॾे पहिरें पंधु विसार कासदाणी कार कीन रसाणे केच खे हल हीअं सी होत ॾे पुनूअ जे दिलि सां हल पहिरें पंधु विसार पेरनि वारो पंध खे विसारे छॾ कासदानी कार हीउ नियापे वारो जेको तरीक़ो आहे कीन रसाणे केच खे इहो तोखे केच खे ते कोन रसाईंदो हल हीअं सी होत ॾे पहिरें कर्म पंधु राय पुछम रंत रिड़ रूहानी ससुई हल हीअं सी होत ॾे दिलि सां पुनूअ ॾे हल पहिरें कर्म पंधु पेरनि सां ई पंधु न कर राय पुछ मरंद इहो रेगिस्तान में हुनजो रस्तो न पुछ रिड़ रूहानी ससुई ऐं ससुई हीउ जेको सफ़र थी उहो तूं रूह सां अंदर सां दिलि सां कर हल हीअं सी होत ॾे छपर हॾ मछुल आर्याणी अमुल काया में कांध थियो हल हीअं सी होत ॾे छपर हॾ मछुल तूं पुनूअ ॾे दिलि सां हल हरू खाम खां जेको आहे सो जबल में पई रुल न आर्याणी अमुल इहो बेबहा आर्याणी यानी पुनू काया में कांध थियो इहो मुड़ुसु तुंहिंजे बदन में अंदरि आहे हल हीअं सी होत ॾे छपर चुल मथूं मंझां लधो मूं कोयारो केच धणी हल हीअं सी होत ॾे दिलि सां होत ॾे हल छपर चुल मथूं जबल में रुल न तूं मंझां लधो मूं कोयारो केच धणी मूं कोयारो इहो केच जो धणी यानी पुनू मंझां लधो मूं अंदरि मां लधो हल हीअं सी होत ॾे सिसी खण मसाण जनी भाइयो पाण से आर्याणिया ओरे रहियूं हल हीअं सी होत ॾे दिलि सां पुनूअ ॾे हल सिसी खण मसाण हीउ पंहिंजो सिर पंहिंजो पाण सां न खण जनी भाइयो पाण जिन पंहिंजो पाण खे सम्झियो से आर्याणिया ओरे रहियूं उहे त अञा आर्याणीअ खां ओरे रहिजी वियूं घस में ई रहिजी वियूं किजे जीअं केचनि लाइ तीअं तव्हां कीअं कयो विझाए विधो विख न खईं हिकिड़ी किजे जीअं केचनि लाइ तीअं तव्हां कीअं न कयो तुंहिंजो केचनि जे लाइ तोखे जीअं करिणो खपंदो तीअं तो कयो ई कोन विझाए विधो ई हीअ त तो इंघाए विधो विख न खईं हिकिड़ी बि तो विख काराइती न कई किजे पंधु पुछां थो केचनि कारण कीअं बेख़ुदि हिन जे बर में आउं थो चवां ईअं
सिकण साॼण सीअं मथां मुठी छॾीअं किजे पंधु पुछां थो केचन कारण कीअं सुवालु हिकिड़ो थी करे त केचन खे वञिणो आहे इन केचन जे लाइ पुछे पई त आउं कीअं पंधु करियां त उहो मशवरो थो ॾिए त बेख़ुदा हुनजे बर में हिन बर में तूं ख़ुदि ई छॾे हल आउं थो चवां ईअं आउं तोखे इहो मशवरो थो ॾियां सिकण साॼण सीअं मथां मुठी छॾीअं ए मुठी ए कम वक़्तु पंहिंजे साॼण सां सिक कतन न छॾिजईं मथां मुठी छॾीअं पिरी तणूं पाण ॼापन जीअं जाड़ा तूं पिणु होए तन जीअं मथां मुठी छॾीअं ए कम वक़्तु न छॾिजईं पिरी तणूं पाण वटां महबूब जो प्यारु हरगिज़ न छॾिजईं ॼापन जीअं जाड़ा तूं पिणु होए तन जीअं जीअं जाड़ा जेके ॿार ॼमंदा आहिनि त हिक ॿिए सां हुननि जी अटैचमेंट हूंदी आहे त तूं पिणु चए थो महबूब सां तूं बि ईअं हुज मथां मुठी छॾीअं पाणा पिरी तणूं कसूरीअ कणूं मरे मर्ज मुंहं में मथां मुठी छॾीअं ए बदबख़्श न छॾिजईं पाणा पिरी तणूं पाड़े मां प्रीत जे पाड़े खां खे न छॾिजईं खसूरीअ कणूं मरे मर्ज मुंहं में हीउ खसूरीअ जो कणूं अथई मुश्क जो दाणो अथई जेको मुंहं खे मरे माना उन पंहिंजो पाण खे लॻाए हीअ ख़ुशबू जेका महबूब जी पंहिंजो पाण सां लॻाए वाए गफ़लत यारो गंवायो ॿड़ी जेॾियूं कीअं करियां कोह थियो गफ़लत इन सुस्तीअ जेको आहे मुंहिंजो यार विञायो ॿड़ी जेॾियूं अड़ी जेॾियूं कीअं करियां कोह थियो छा करियां छा थियो सुतियसि सां साथ वियो उथियसि सां ॾुख आयो सुतियसि त साथ वियो वरी मूंखे सुतल छॾे वियो उथियसि तव्हां ॾुख आयो जंहिं महिल उथियसि त हीउ हुआ कोन पोइ रुॻो हुननि जो ॾुख ई आहे हो मूं वटि पुछां थी पुनूअ खे अबस तां अनु खायो अफ़सोस सां पुनूअ खे पुछां पई पर अबस अजायो अनु खायो माना खायो पीओ पई पुनूअ खे पुछां ईअं त थींदो कोन्हे मोहबत में हो त हलंदे जाकई साम्हूं ॻाल्हि सुणायो पुनूअ हलंदे महिल जेकी तव्हांखे ॿुधायो उहा ॻाल्हि जेका महिरबानी करे मूंखे ॿुधायो वल्लाहु अलम।